आवाज म आप मन देखत हव खबर छत्तीसा। खबर म आघू बाढ़थन, देखथन महासमुंद वन मंडल के वन परिक्षेत्र पिथौरा अंतर्गत ग्राम सुखीपाली कक्ष क्रमांक 234 म लगभग 120 हेक्टेयर म 2,50,000 सागौन पौधा रोपाई अनुसंधान एवं विस्तार इकाई महासमुंद वन मंडल रायपुर द्वारा वर्ष 2012 म कराए गए रहिस, जेनला विधायक अजय चंद्राकर ह रोपणी ल गलत ठहरात हुए विधानसभा सत्र के दौरान प्रश्न उठा के ध्यान आकर्षण कराए रहिस, जेकर जांच बर वन मंत्री मोहम्मद अकबर ह नौ सदस्यीय टीम के गठन करे के आदेश दिए हे। निरीक्षण दल म मुख्य रूप ले विधायक अजय चंद्राकर, पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम समेत विधायक अउ अधिकारी शामिल हे, जेन 6 अक्टूबर के पिथौरा वन परिक्षेत्र म निरीक्षण बर कक्ष क्रमांक 234 पहुंचही। जी, वर्ष 2012 में सामाजिक वानिकी इकाई महासमुंद द्वारा कक्ष क्रमांक 234 में सागौन रोपण किया गया था, जिसमें 120 हेक्टेयर में 2,50,000 सागौन रोपण किया गया है। उसमें किसी प्रकार का कोई शिकायत हुआ था, जिसकी जांच विधानसभा में प्रश्नोत्तर हुआ था, जिसके संबंध में 6 तारीख को लोक लेखा समिति रायपुर द्वारा आ रहे हैं।